देखी राधा राधा दर्द देले बा उहे नूती दवाई हो सहारा ताल बेदर्दा अरे दर्द देले बा अरे उहे नू अरे दी दवाई। आज के प्रेम 4 दिन बाद हो तो 5वां दिन बोलो बाकी राधा बाप रे बाप कोह तरीके उठो बेदर्दा दर्द देले बा उहे नूती दवाई हो बेदर्दा ई सब ठाकुर जी के ठोकर जौन बा बढ़िया में प्रयास करे के पड़ी। ठाकुर जी के ठोकर या तो नारदी विधा के लोग बजाई अंजनी सिंह बजे है राजन सिंह बजे है शत्रुघ्न जी बजे है गोपाल राय के संग रहला सत्येंद्र चाचा बजे है। तो जब बिगड़े तो अपने मन से कुछ लगा दी हनी कहरवा ताल में बेदर्दा दर्द देले बा उहे नूती दवाई हो बेदर्दा सूरी पावा बेदर्दा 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 अरे ये गोरा धा तू रुक्मिणी बनो तू राधे बन कोई हो राधे तब तो बर्बादी का जरवा हो जाए। तू रुक्मिणी बनो आ तू राधिका बनो बेदर्दा तनी हेने हट के भाइयों लोग के देख दो बेदर्दा दर्द दे तब ऐसे ही गीतों पर नेहा जी भोजपुरी जगत के स्वर सम्राट तो दो ही लोग हुए भरत शर्मा जी गोपाल राय जी। भरत चाचा लय कहले रहल अरे बा मन करे करदन में ए मन करे प्यार में नहीं रहती ई नौका जी के प्रेम बुझती हम कृष्ण राधा के प्रेम दर्शावल जाला। देखो राधिका कहले भाई 2 मिनट भाई ए मन करे करदन में हसरी लगाई कन्हैया के याद आए मन करे करदन में हसरी लगाई काहे की अब ना सहात बाटे श्याम के जुदाई एक्टर जादू जी की ओर से बहुत बहुत पुरस्कार। ये हमारा गार्जियन श्री जयराम सिंह जी हमारा गार्जियन पूछनी है कि गोलू बाबू हम आपको सम्मानित कर रहे हैं क्या। ये आगमन पहली बार है बलिया में तो हमने कहा कि हाँ लेकिन हमारा क्षेत्र आरा जिला जरूर है लेकिन महीना में 30 दिन में जरूर कम से कम 20 गो प्रोग्राम हमारे बलिया जिले में ही बा। लोगन के प्यार इतना मिलल यह बलिया में भी लोग के पता रहे कि गोली भी लागल लेकिन प्यार हमरा इतना मिलल कि नारदी विधा के लोग दुगोला गावेला ब्यास 365 दिन बुक रहेला। एह महीनी में कहो तो नौका युग में
22 साल उम्र में, लेकिन एक दिन हम बैठी ना, इस सरस्वती के कृपा और भीरगू बाबा के आशीर्वाद बा, तो हम ई जाय मान ली कि घर हमार बोलिया जिले में ही बा। ए राधिका पड़ल जब प्रेम में बाधा, उद्धव जी से कहे राधा, अजीत सिंह की अरिजीत सिंह, अभिजीत सिंह बाबू, अभिजीत सिंह आशीर्वाद दिले बनी भोजन पर कृष्ण जी के प्यार बने। ए पड़ल जब प्रेम में बाधा, उद्धव जी से कहे राधा, क्या कहे आज प्यार होता बात नहीं करबू तो गम नहीं के, बाकी राधिका कहले बड़ी चाचा जी पड़ल जब प्रेम में बाधा, उद्धव जी से कहे राधा, आखिर कहे तो क्या कहे, यही कहे कि तन के तन मने शरीर हे तन के, अरे अनुभैल दुश्मन महुरवे बामलाई हो। प्रयास करो दरबार बा, देखिए हमने के परिवार सिखौले बा कि कहीं जाके अपन नाम कमाए के बा, कमेटी के आदेश तो हो जाए, बाकी ना रही। प्रयास करो और का समय कम बा, टाइम इज मनी। राधिका कहतरी है भारती जी विरह औरी प्रेम के गठरी, अरे जीवन भर ढोई ठठरी, गईतरी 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 बिन मरब ठिठुरी, नहीं ओढ़ब रजाई हो। कह तरीके बताओ ये राधिका हेने आवो, तारा कौन होया ना मिले है तो का करबू, दोसर देखो दुआर। बाकी राधिका उइजो कहले बड़ी चाचा जी ना मिली है आज के डेट में, कि जा ना जा तर तो जो, बाकी उद्धव कहले कि तारा कौन होया ना मिली है तो दोसर के देखो, उसे सुंदर देखो, निमन देखो, जे तारा के प्यार करे। बाकी राधिका कहले बड़ी के उद्धव बाबा जीवन भर दुख हम सह केहू से, अरे कुछ ना कहो, उनका याद में के काम करो। जोगिनिया अरे जोगिनिया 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 सरगम पधनी सा, जोगिनिया अरे हम बनी जाई एही में भलाई। एनियो कृष्ण ढेरे बाड़े ए जो रहल जाला बेतारा खेसारी लाल कौन से करी है हमरा करो ही नहीं, गोलू राजा कौन से करी है एगो औरी नया सिखल बानी, कल शीशा में देख के सिखले रहे।